नारायणं पद्मभुवं वसिष्ठं शक्तिं च तत्पुत्रपराशरं च व्यासं शुकं गौडपदं महान्तं गोविन्द योगीन्द्रमथास्य शिष्यं श्रीशङ्कराचार्यमथास्य पद्मपादं च हस्तामलकं च शिष्यं तं तोटकं वार्तिककारमन्यान् अस्मद्गुरून् सन्ततमानतोऽस्मि अस्मद्गुरून् सन्ततमानतोऽस्मि सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां वन्दे गुरुपरम्परां सर्वतन्त्र स्वतन्त्राय सदात्माद्वैतवेदिने श्रीमते शङ्करार्याय वेदान्तगुरवे नमः। सर्वतन्त्र स्वतन्त्राय सदात्माद्वैतवेदिने श्रीमते शङ्करार्याय वेदान्तगुरवे नमः। अविप्लुतब्रह्मचर्यान् अन्वितेन्द्र सरस्वती आत्तमिथ्यावारपथान् अद्वैताचार्यसङ्कथान् अविप्लुतब्रह्मचर्यान् अन्वितेन्द्र सरस्वती आत्तमिथ्यावारपथान् अद्वैताचार्यसङ्कथान् आसेतु हिमवच्छैलं सदाचार प्रवर्तकान् जगद्गुरूंस्तु मत्काञ्ची शारदामठ संश्रयान् आसेतु हिमवच्छैलं सदाचार प्रवर्तकान् जगद्गुरूंस्तु मत्काञ्ची शारदामठ संश्रयान् पवित्रितेतराद्वैत मठपीठी शिरोभुवे श्रीकाञ्ची शारदापीठ गुरवे भवधीरवे पवित्रितेतराद्वैत मठपीठी शिरोभुवे श्रीकाञ्ची शारदापीठ गुरवे भवभीरवे वार्तिकादि ब्रह्मविद्याकर्त्रे ब्रह्मावतारिणे सुरेश्वराचार्यनाम्ने योगीन्द्राय नमो नमः। योगीन्द्राय नमो नमः। योगीन्द्राय नमो नमः। अपोष्णन्नेव जैनान्य आप्राप् ज्योतिषमाचिनत्
अपोष्णन्नेव जैनान्य आप्राग्ज्योतिषमाचिनत् शिशुम् आचार्यवाग्वेणी रयरोधिमहोबलम् शिशुम् आचार्यवाग्वेणी रयरोधिमहोबलम् संक्षेपशारीरमुख प्रबन्ध विवृताद्वयम् ब्रह्मस्वरूपार्यभाष्य शान्त्याचार्यकपण्डितम् सर्वज्ञचन्द्रनाम्ना च सर्वतो भुवि विश्रुतम् सर्वज्ञसद्गुरुं वन्दे सर्वज्ञमिव भूगतम् सद्गुरुं वन्दे सर्वज्ञमिव भूगतम् मेधाविनं सत्यबोधं व्याधूत विमतोच्चयम् प्राच्यभाष्य त्रयव्याख्या प्रवीणं प्रभुम् आश्रये प्राच्यभाष्य त्रयव्याख्या प्रवीणं प्रभुम् आश्रये ज्ञानानन्द मुनीन्द्रार्यं ज्ञानोत्तम पराभिधम् ज्ञानानन्द मुनीन्द्रार्यं ज्ञानोत्तम पराभिधम् चन्द्रचूड पदासक्तं चन्द्रिकाकृतमाश्रये चन्द्रचूड पदासक्तं चन्द्रिकाकृतमाश्रये शुद्धानन्द मुनीन्द्राणां विद्धार्हत मत्तत्विषाम् आनन्दज्ञानसेव्यानाम् आलम्बे चरणाम्बुजम् सर्वशाङ्कर भाष्यौघ भाष्यकर्तारमद्वयम् सर्ववार्तिक सद्वृत्ति कृतं श्रीशैलगं भजे सर्ववार्तिक सद्वृत्ति कृतं श्रीशैलगं भजे कैवल्यानन्दयोगीन्द्रान् केवलं राजयोगिनः कैवल्यानन्दयोगीन्द्रान् केवलं राजयोगिनः कैवल्यमात्रनिरतान् कलयेम जगद्गुरून् कैवल्यमात्रनिरतान् कलयेम जगद्गुरून् श्रीकृपाशङ्करार्याणां मर्यादातीततेजसां श्रीकृपाशङ्करार्याणां मर्यादातीततेजसां षण्मताचार्यकजुषाम् अङ्घ्रिद्वन्द्वमहं श्रये षण्मताचार्यकजुषाम् अङ्घ्रिद्वन्द्वमहं श्रये महिष्ठाय नमस्तस्मै महादेवाय योगिने महिष्ठाय नमस्तस्मै महादेवाय योगिने सुरेश्वरापराख्याय गुरवे दोषभीरवे सुरेश्वरापराख्याय गुरवे दोषभीरवे स्तुमः सदा शिवानन्द चिद्गणेन्द्र
सरस्वतीं स्तुमः सदा शिवानन्द चिद्गणेन्द्र सरस्वतीं कामाक्षी चन्द्रमौल्यचाकलनैकलसम्मतीं कामाक्षी चन्द्रमौल्यचाकलनैकलसम्मतीं सार्वभौमाभिधमः व्रतचर्यापरायणान् सार्वभौमाभिधमः व्रतचर्यापरायणान् वन्दे जगद्गुरुश्चन्द्रशेखरेन्द्र सरस्वतीं वन्दे जगद्गुरुश्चन्द्रशेखरेन्द्र सरस्वतीं समाद्वात्रिंशदत्युग्र काष्ठमौन समाश्रयान् समाद्वात्रिंशदत्युग्र काष्ठमौन समाश्रयान् जितमृत्युन् महालिङ्ग भूतान् सच्चिद्घनानुम जितमृत्युन् महालिङ्ग भूतान् सच्चिद्घनानुम महाभैरवदुस्तन्त्र दूर्दान्तध्वान्तभास्करान् महाभैरवदुस्तन्त्र दूर्दान्तध्वान्तभास्करान् विद्याघनान् नमस्यामि सर्वविद्याविचक्षणान् आचार्य पदपाथोज परिचर्या परायणम् आचार्य पदपाथोज परायणम् गङ्गाधरं नमस्याम सदा गङ्गाधरार्चकम् गङ्गाधरं नमस्याम सदा गङ्गाधरार्चकम् जगज्जयी सुसौराष्ट्र जरदृष्टि मदापहान् जगज्जयी सुसौराष्ट्र जरदृष्टि मदापहान् शकसिंहकदर्पणान् ईमहि महायतीन् शकसिंहकदर्पणान् ईमहि महायतीन् ईडीमहि महायतीन् ईडीमहि महायतीन् चतुस्समुद्रीक्रोडस्थ वर्णाश्रमविचारकान् चतुस्समुद्रीक्रोडस्थ वर्णाश्रमविचारकान् श्रुतविप्र व्रजस्कन्द सुवर्णान्दोलिकाचरान् श्रुतविप्र व्रजस्कन्द सुवर्णान्दोलिकाचरान् प्रत्यहं ब्रह्मसाहस्र सन्तर्पण धृतव्रतान् प्रत्यहं ब्रह्मसाहस्र सन्तर्पण धृतव्रतान् सदाशिव समाह्वानान् स्मराम सद्गुरून् सदा सदाशिव समाह्वानान् स्मराम सद्गुरून् सदा मायालोकायतीभूत बृहस्पति मदापगान् मायालोकायतीभूत
बृहस्पति मदापगान् वन्दे सुरेन्द्र वन्द्याङ्घ्रीं श्री सुरेन्द्र सरस्वतीं श्रीविद्या करुणालब्ध ब्रह्मविद्या ऋकामयान् श्रीविद्या करुणालब्ध ब्रह्मविद्या ऋकामयान् वन्दे वशम्वद प्राणान् मुनीन् विद्यागणान् मुहुः वन्दे वशम्वद प्राणान् मुनीन् विद्यागणान् मुहुः विद्याघन कृपालब्ध सर्ववेदान्त विस्तरं कौतस्कुतोत्पातकेतुं निःशङ्कं नौमि शङ्करं चन्द्रचूड पदध्यान प्राप्तानन्दमहोदधीं चन्द्रचूड पदध्यान प्राप्तानन्दमहोदधीन् यतीन्द्रां चन्द्रचूडेन्द्रान् स्मरामि मनसा सदा यतीन्द्रां चन्द्रचूडेन्द्रान् स्मरामि मनसा सदा स्मरामि मनसा सदा स्मरामि मनसा सदा स्मरामि मनसा सदा नमामि परिपूर्णश्रीबोधाङ्ग्रावाभिलापकान् नमामि परिपूर्णश्रीबोधाङ्ग्रावाभिलापकान् यदीक्षणात् पलायन्त प्राणिनाम् आमयाधयः यदीक्षणात् पलायन्त प्राणिनाम् आमयाधयः सच्चित्सुखान् प्रपद्येऽहं सुखमाप्तगुहास्थितिं सच्चित्सुखान् प्रपद्येऽहं सुखमाप्तगुहास्थितिं चित्सुखाचार्यमीडेऽहं सत्सुखं कोङ्कणाश्रयं सत्सुखं कोङ्कणाश्रयं भजे श्री सच्चिदानन्द घनेन्द्रान् रस साधनात् भजे श्री सच्चिदानन्द घनेन्द्रान् रस साधनात् लिङ्गात्मना परिणतान् प्रभासे योगसंश्रिते लिङ्गात्मना परिणतान् प्रभासे योगसंश्रिते भगवत्पादाब्जासक्तिनिर्णिक्त मानसान् भगवत्पादाब्जासक्तिनिर्णिक्त मानसान् प्रज्ञाघनं चिद्विलासं महादेवं च मैथिलं महादेवं च मैथिलं महादेवं च मैथिलं पूर्णबोधं च बोधं च भक्तियोगप्रवर्तकं पूर्णबोधं च बोधं च भक्तियोगप्रवर्तकं ब्रह्मानन्दघनेन्द्रं च नमामि नियतात्मनः चिदानन्दघनेन्द्राणां लम्बिकायोगसेविनां चिदानन्दघनेन्द्राणां
घनेन्द्राणां लम्बिकायोगसेविनां जीर्णपर्णाशिनां पादौ प्रपद्ये मनसा सदा प्रपद्ये मनसा सदा प्रपद्ये मनसा सदा सच्चिदानन्दनामानं शिवार्चन परायणं सच्चिदानन्दनामानं शिवार्चन परायणं भाषा पञ्चदशी प्राज्ञं भावयामि सदा मुदा भाषा पञ्चदशी प्राज्ञं भावयामि सदा मुदा भूप्रदक्षिणकर्मैकसकं श्रीचन्द्रशेखरम् भूप्रदक्षिणकर्मैकसकं श्रीचन्द्रशेखरम् त्रातदावाग्निसन्दग्ध ईश्वरकम् उपास्महे त्रातदावाग्निसन्दग्ध ईश्वरकम् उपास्महे चित्सुखेन्द्रं सुखेनैव क्रान्तसख्य गुहागृहम् चित्सुखेन्द्रं सुखेनैव क्रान्तसख्य गुहागृहम् कामरूपचरं नानारूपवन्तम् उपास्महे कामरूपचरं नानारूपवन्तम् उपास्महे निर्दोष संयमधरान् चित्सुखानन्द तापसान् निर्दोष संयमधरान् चित्सुखानन्द तापसान् विद्याधनेन्द्र श्रीविद्या वशीकृत जनास्तुमः विद्याधनेन्द्र श्रीविद्या वशीकृत जनास्तुमः शङ्करेन्द्र यतीन्द्राणां पादुके ब्रह्म संभृते शङ्करेन्द्र यतीन्द्राणां पादुके ब्रह्म संभृते नमामि शिरसायाभ्यां त्रिलोकान् व्यचरन् मुनिः नमामि शिरसायाभ्यां त्रिलोकान् व्यचरन् मुनिः सच्चिद्विलास योगीन्द्रं महादेवेन्द्रमुज्ज्वलम् सच्चिद्विलास योगीन्द्रं महादेवेन्द्रमुज्ज्वलम् गङ्गाधरेन्द्रमप्येतान् नौमि वादिशिरोमणि नौमि वादिशिरोमणि ब्रह्मानन्दघनेन्द्राख्यान् तथानन्दघनानपि ब्रह्मानन्दघनेन्द्राख्यान् तथानन्दघनानपि पूर्णबोध महर्षिश्च ज्ञाननिष्ठानुपास्महे पूर्णबोध महर्षिश्च ज्ञाननिष्ठानुपास्महे वृत्याजगर्या श्रीशैल गुहागृह कृतस्थितिं वृत्याजगर्या श्रीशैल गुहागृह कृतस्थितिं श्रीमत्परशिवाभिख्यान्
सर्वातीतान् श्रये सदा श्रीमत्परशिवाभिख्यान् सर्वातीतान् श्रये सदा अन्योन्यसदृशान्योन्यो बोधश्री चन्द्रशेखरौ अन्योन्यसदृशान्योन्यो बोधश्री चन्द्रशेखरौ प्रणवोपासनासक्त मानसो मनसाश्रये प्रणवोपासनासक्त मानसो मनसाश्रये मुक्तिलिङ्गार्चनानन्द विस्मृताशेषवृत्तये मुक्तिलिङ्गार्चनानन्द विस्मृताशेषवृत्तये चिदम्बर रहस्यन्तलीनदेहाय योगिने चिदम्बर रहस्यन्तलीनदेहाय योगिने अद्वैतानन्द साम्राज्य विधृताशेषपाप्मने अद्वैतानन्द साम्राज्य विधृताशेषपाप्मने अद्वैतानन्द बोधाय नमो ब्रह्म समीयुषे अद्वैतानन्द बोधाय नमो ब्रह्म समीयुषे श्रये महादेव चन्द्र शेखरेन्द्र महामुनि श्रये महादेव चन्द्र शेखरेन्द्र महामुनि महाव्रत समारब्ध कोटि होमान्तगामिनौ महाव्रत समारब्ध कोटि होमान्तगामिनौ विद्यातीत समाह्वानान् श्रीविद्यानाथ योगिनः विद्यातीत समाह्वानान् श्रीविद्यानाथ योगिनः विद्यया शङ्कर प्रख्यान् विद्यारण्य गुरून् भजे विद्यया शङ्कर प्रख्यान् विद्यारण्य गुरून् भजे शङ्करानन्द योगीन्द्र पदपङ्कजयोर्युगम् शङ्करानन्द योगीन्द्र पदपङ्कजयोर्युगम् हुक्कभूप शिरोरत्नम् स्मरामि सततं हृदा हुक्कभूप शिरोरत्नम् स्मरामि सततं हृदा श्रीपूर्णानन्दमौनीन्द्रम् नेपालनृपदेशिकम् श्रीपूर्णानन्दमौनीन्द्रम् नेपालनृपदेशिकम् अव्याहत स्वसञ्चारम् संशयामि जगद्गुरुम् अव्याहत स्वसञ्चारम् संशयामि जगद्गुरुम् महादेवश्च तच्छिष्यः चन्द्रशेखर योगपि महादेवश्च तच्छिष्यः चन्द्रशेखर योगपि सामे हृदि सदा धीरो अद्वैतमतदेशिकौ प्रवीर
सेतुभूपाल सेविताङ्घ्रिसरोरुहान् प्रवीर सेतुभूपाल सेविताङ्घ्रिसरोरुहान् भजे सदा शिवेन्द्र श्री बोधेश्वर गुरु सदा सदा शिव श्री ब्रह्मेन्द्र धृत स्वपदपादुकान् सदा शिव श्री ब्रह्मेन्द्र धृत स्वपदपादुकान् वीरान् परशिवेन्द्रायान् ध्यायामि सततं हृदि वीरान् परशिवेन्द्रायान् ध्यायामि सततं हृदि आत्मबोध यतीन्द्राणाम् आशीताचलचारिणाम् अन्यश्रीशङ्कराचार्य धीकृतामङ्घ्रिमाश्रये आत्मबोध यतीन्द्राणाम् आशीताचलचारिणाम् अन्यश्रीशङ्कराचार्य धीकृतामङ्घ्रिमाश्रये भगवन्नाम साम्राज्य लक्ष्मी सर्वस्व विग्रहान् भगवन्नाम साम्राज्य लक्ष्मी सर्वस्व विग्रहान् श्रीमद्बोधेन्द्र योगीन्द्र देशिकेन्द्रानुपास्महे श्रीमद्बोधेन्द्र योगीन्द्र देशिकेन्द्रानुपास्महे अद्वैतात्म प्रकाशाय सर्वशास्त्रार्थवेदिने अद्वैतात्म प्रकाशाय सर्वशास्त्रार्थवेदिने विधूत सर्ववेदाय नमो विश्वातिशायिने विधूत सर्ववेदाय नमो विश्वातिशायिने आसप्तमाजीर्णपर्ण जलपातारुणांशुभिः आसप्तमाजीर्णपर्ण जलपातारुणांशुभिः कृतस्वप्राणयात्राय महादेवाय सन्नतिः कृतस्वप्राणयात्राय महादेवाय सन्नतिः चोलकेरल चेरौड्र पाण्ड्यकर्णाटक कोङ्कणान् चोलकेरल चेरौड्र पाण्ड्यकर्णाटक कोङ्कणान् महाराष्ट्रान्ध्र सौराष्ट्र मगधादींश्च भूभुजः महाराष्ट्रान्ध्र सौराष्ट्र मगधादींश्च भूभुजः शिष्यान् आसेतुशीताद्रि शासते पुण्यकर्मणे शिष्यान् आसेतुशीताद्रि शासते पुण्यकर्मणे श्रीचन्द्रशेखरेन्द्राय जगतो गुरवे नमः श्रीचन्द्रशेखरेन्द्राय जगतो गुरवे नमः निष्पापवृत्तये नित्य निर्धूत भवक्लृप्तये निष्पापवृत्तये नित्य निर्धूत भवक्लृप्तये
महादेवाय सततं नमोऽस्तु नतरशिणे महादेवाय सततं नमोऽस्तु नतरशिणे श्रीविद्योपासनादार्य वशीकृत चराचरान् श्रीविद्योपासनादार्य वशीकृत चराचरान् श्रीचन्द्रशेखरेन्द्रार्यान् शङ्कर प्रतिमान् नुमः श्रीचन्द्रशेखरेन्द्रार्यान् शङ्कर प्रतिमान् नुमः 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 मातुस्त्रिपुरसुन्दर्या परानुग्रहभाजनं मातुस्त्रिपुरसुन्दर्या परानुग्रहभाजनं सुदर्शन महादेव गुरुं सत्येक्षणं नुमः सुदर्शन महादेव गुरुं सत्येक्षणं नुमः अद्वैतरक्षणे नित्यं प्रतिनशान्तमानसा अद्वैतरक्षणे नित्यं प्रतिनशान्तमानसा श्रीचन्द्रशेखरेन्द्रा मे धुन्वन्त्वान्तरकल्मषम् श्रीचन्द्रशेखरेन्द्रा मे धुन्वन्त्वान्तरकल्मषम् गुरुशुश्रूषयैवाप्त देहत्रितय संलयम् गुरुशुश्रूषयैवाप्त देहत्रितय संलयम् युवानं शान्तिभूमानं महादेवं गुरुं शये युवानं शान्तिभूमानं महादेवं गुरुं श्रये अपार करुणासिन्धुं ज्ञानदं शान्तरूपिणम् अपार करुणासिन्धुं ज्ञानदं शान्तरूपिणम् श्रीचन्द्रशेखर गुरुं प्रणमामि मुदान्वहम् श्रीचन्द्रशेखर गुरुं प्रणमामि मुदान्वहम् देवे देहे च देशे च भक्त्यारोग्यसुखप्रदम् देवे देहे च देशे च भक्त्यारोग्यसुखप्रदम् बुधपामर सेव्यं तं श्रीजयेन्द्रं नमाम्यहम् बुधपामर सेव्यं तं श्रीजयेन्द्रं नमाम्यहम् नमाम शङ्करान् वाक्य विजयेन्द्र सरस्वती श्रीगुरुं शिष्टमार्गानुनेतारं सन्मतिप्रदं श्रीगुरुं शिष्टमार्गानुनेतारं सन्मतिप्रदं श्रीगुरुं शिष्टमार्गानुनेतारं सन्मतिप्रदम् श्रीकाञ्ची शारदा
विद्यापीठ संस्थितानाम् इमां क्रमात् स्तुतिं जगद्गुरुणां यः पठेत् स सुखभाग् भवेत् स सुखभाग् भवेत् स सुखभाग् भवेत्